मैडम के हाथ में हिसाब होना चाहिए अभी अपन निखिल हां निवेदन आपके मार्फत माननीय मुख्यमंत्रीराकडे हमने विजय में हमारा आरक्षण मुस्लिम समाज को आरक्षण मिलना चाहिए इसके लिए हमने 2002 से लेकर आज तक के हमने आंदोलन करते आ रहे हैं और इस आ, आज तक तो हमको कुछ मिला नहीं लेकिन अभी ये नई सरकार आई है हम हमको इस सरकार से आशा है कि अब मुस्लिम समाज को आरक्षण मिलेगा या सरकार से निवेदन है कि मुस्लिम समाज को आरक्षण दे और मुस्लिम समाज के साथ न्याय न्याय करें आज की हालात ऐसे है दलित और आदिवासी से भी बद बत से बदतर हमारे हालात हो गए हम नौकरियों में है न हम शेतकड़ी बचे हैं न बड़े व्यापारी बचे हैं हम टीन टप्पर रिक्शा चला मोल मजदूरी करने वाली जमात बन गए हमारे पास पढ़ाई के लिए बच्चे होशियार है लेकिन हमारे को रिजर्वेशन नहीं रहने की वजह से हमारे बच्चे पढ़ नहीं पा रहे और पढ़ नहीं पा रहे इसलिए हमको नौकरी में भी उन संधि नहीं है तो हमारी गवर्नमेंट से ऐसी अभी निवेदन है विनंती है कि हमको तत्काल दस परसेंट रिजर्वेशन देके हमारे बच्चों को पढ़ाई में हमारे बच्चों को नौकरी में और हमको सामाजिक मुख्य धारा में लाने के लिए जरूर हमारे को ये रिजर्वेशन देना चाहिए ऐसी हमारी डिमांड है छत्रपति शिवाजी महाराज राज्य में सर्वांना न्यायाची भूमिका छत्रपती महाराजांनी घेतली होती आज आमचे मराठा बंधू आरक्षणासाठी अनंत असं आंदोलन छेडत आहे मुस्लिम समाज देखील गेल्या अनेक दशकापासून आपली मागणी करत आहे यासाठी महाराष्ट्र राज्यांनी आणि केंद्र शासनाने सच्चर आयोगाचा अहवाल बोलवला मुस्लिम समाजासाठी महमूदूर रहमान समिती रंगनाथ मिश्रा अशा विविध समितीचा अहवाल आला परंतु पटलावर ठेवून निवासता ते कागद धूळ खात पडलेले आहे आणि मुस्लिम समाज आज आहे तो नाही राहिला अशा प्रकारची परिस्थिती आहे शिक्षण क्षेत्रात मागे गेला सामाजिक आर्थिक क्षेत्रात मागे गेला मुस्लिम समाजाचा राजकीय प्रवाहामध्ये सहभागी करून घेण्यासाठी मुस्लिम समाजाला दहा टक्के आरक्षण मिळावं म्हणून संपूर्ण राज्यभर आरक्षण आंदोलन समितीच्या वतीने निवेदन देण्यात जात आहे माननीय मुख्यमंत्र्यांना आमची विनंती आहे की एकीकडे आपण मराठा बंधूचा विचार करताना राजकीय नेत्यांनी सर्व पक्षांनी मुसलमानाच्या देखील आरक्षणाच्याबद्दल विचार करावा कारण आज मुस्लिमांची अत्यंत वाईट अवस्था आहे आणि माननीय सच्चार आयोगाने आरशासारखं मुसलमानाचं प्रदर्शन समोर ठेवलेलं आहे